देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसूर। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव, राम राघव, श्री राम राघव रक्ष मां। वाल्मीकि तुलसी किंकर, सतगुरु श्री राजेश। राम कथा वर्णन करूं, हृदय करो प्रवेश। एकू मैं मंद मोह बस, कुटिल हृदय अज्ञान। पुनि प्रभु मोहि बिसारेउ, दीन बंधु भगवान। बोलो सीताराम भगवान की जय, समस्त देवी देवताओं की जय, सुरत गुरुदेव भगवान की जय। छत्तीसगढ़ महतारी के जेठ बेटा राजधानी रायपुर अउ जिहां के पुण्य धरती में बसे धर्मात्मा गांव सरोरा। ये पुण्य माटी में विराजे जम्मो देवी देवता मन ला सबसे पहिली माथ नवावत हम हृदय ले प्रणाम करन ओ महतारी मन ला, जेन अतका सुंदर धर्म मंच के आयोजन करे हे। हम प्रणाम करन ओ समस्त दानदाता मन ला, जिकर दान के बदौलत ये मंच सजे हे। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन, ज्ञान मंच ला संचालित करइया आदरणीय उद्घोषक भैया जी, आप सबो के श्री चरण में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम। किष्किंधा कांड दोहा क्रमांक 2। जी हाँ, हनुमान जी महाराज भगवान राम कर कुछ अपन बात रखत हे, शिकायत भरे कि महाराज, मैं तो मंद हूं, मोह के वशीभूत हूं, वो भी कुटिल हृदय से भरे हूं अज्ञान से, लेकिन ते तो दीन बंधु हस ना, मैं तो नी चिन्हेंव, नी चिन्हेंव, ते मोला कइसे नी चिन्हे, उल्टा मोर परिचय पूछथस। ये हनुमान जी महाराज भगवान राम ला कहाथे, अइसने काबर कहाथे? शायद इही शिकायत हमरो मन के भगवान ला रथे का? आवव। प्रस्तुत प्रसंग भक्त और भगवान के बीच आंख मिचौली के खेल होवत हे और जेमे भगवान छुपत हे और भक्त ह पकड़त हे, उही करा के मोर गोठ हे। आप और हम सब विस्तार से चर्चा करके जीवन उपयोगी कुछ बात के तलाश करबो। ओकर पहिली आवव, एक छोट कुन वंदना के सहारा लो। मैं निवेदन करों बहिनी हो, अब बेरा हा एती ओती के घलो होत हे, त एक बार तहू मन टावर में आव कहत हंव। टावर में नी रबे तहन मैं गांव डहन देखथंव, वो हमर महतारी बहिनी मन रहि रहि छत में चढ़त रथे। काबर टावर नइ हे गा कथे। आदमी संग गोठियाए बर मोबाइल में टावर के जरूरत हे, अउ भगवान के कथा बर तुंहरे मन के हमन ला पावर के जरूरत हे। कोनो भी आदमी सन बात करबे, त सबसे पहिली मोबाइल में बिल देना पड़थे। बिना बैलेंस के बटन ला मसकबे त आवाज आथे, जिससे आप संपर्क करना चाहते हैं, उनसे बात करने के लिए आपके पास पर्याप्त बैलेंस नहीं है। आदमी सन गोठियाए बर मोबाइल में बिल देना पड़थे, अउ भगवान के कथा बर तो दिल देना पड़थे। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो, चले आए हैं हम तो राम कथा के खातिर। बस एक बार अपना आशीर्वाद ताली बजाकर उपहार में दे दो। बोल सीताराम भगवान की जय। हे सीताराम जी करत हंव अरजी, मोर मयारू राम जी करत हंव बिनती। बिरथा झन होवय मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक। हे सीताराम जी करत हंव अरजी। हे सीताराम जी करत हंव अरजी, मोर मयारू राम जी करत हंव बिनती। बिरथा झन जावे मोर बंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। सब में प्रेम बांटंव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करंव तन मन देके। सब में प्रेम बांटंव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करंव तन मन देके। मन निर्मल होवय, मन निर्मल होवय, झन रहय गंदगी। तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर किरपा हमला मिले जब तक हे जिंदगी। बोलो हनुमान जी महाराज की जय। बहिनी मन सोच के बइठे, इंकर नाव, इंकर गाँवे के नाव गुदगुदाहे या, कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कहींच नइ हे बहिनी हो। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अब एक खांड़ी धान त 21 काठा बोदरा कथे वो, बस ओइसने जान ले। अब भूल चूक ल क्षमा याचना कहत आवा। विश्व साहित्य के धरोहर कालजयी ग्रंथ श्री रामचरित मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड में आप और हम सब यात्रा करन। गोस्वामी तुलसीदास ला पूछिस, कस महाराज, रामचरित मानस में सात ठन कांड बना हस, सबसे छोटे कांड के नाम हे किष्किंधा कांड। लेकिन अनोखा बात ये हे कि किष्किंधा कांड ला बीच में रखे हे, तीन ठन ए पार, तीन ठन ए पार। जिज्ञासु मन कथे, कस महाराज, एक तो सबले छोटे बनाए, ऊपर से वो बीच में चपक दे हस। काबर? तुलसीदास जी किहिस कि भैया, किष्किंधा कांड अतका सुंदर कांड हे, अतका कीमती कांड हे कतका कीमती हे, त कि शरीर के दृष्टि समझो। बाल कांड ह गोड़ ए, अयोध्या कांड ह कनिहा ए, अउ अरण्य कांड ह पेट ए, अउ किष्किंधा कांड ह हृदय ए। अउ मैं देखे हंव बहिनी हो, कई झन के गोड़ ह नी रहय तभो ले जियत हे, कई झन के पेट में कई घांव ऑपरेशन होगे तभो ले जियत हे, कई झन के कनिहा नी चलत तभो ले खटिया में बइठ के जियत हे। लेकिन आज तक अइसे सुने हो, वह दे एकर हृदय बंद होगे कथे या तभो ले जियत कहिके। त शरीर में कतका कीमत हे हमर हृदय के। त किष्किंधा कांड हृदय के कांड हे। पर प्रश्न ये हे, ये हृदय में कौन रहना चाहिए, भगवान या अभिमान? निश्चित रूप से आप और हम सब कबो भगवान रहना चाहिए। त भगवान ला कइसे पाबो? चाहत तो सब झन हन कि भगवान मिले, पर भगवान ला कइसे जानबे? भगवान ला जाने बर का करे लागथे? आवा, इही सूत्र ये दोहा के आगू डहन हे, मोला नीचे नी उतरना हे। दोहा के जे मूल बात हे ते आगू डहन हे, तेकर सेती मेहा उही डहन ले जात हों कि काबर हनुमान जी इसने कहाथे। का हनुमान जी भगवान ला नी चिन्हत हे? याद रखन, ये कथा ल काबर सुनत हन? जइसे हनुमान जी भगवान ला चिन्हे ल गे हे, जाने ल गे हे, वइसने हम सब के एक यात्रा हे सज्जनों। नदिया के पानी जब भी बोहाही बहिनी हो, समुद्र डहन बोहाथे। काबर? पानी के उद्गम होहे समुद्र ले। समुद्र के पानी से वाष्प बन के, बादर बन के गिरे रथे। दिया के अंजोर ह जब भी बरही त ऊपर डहन बरथे। काबर? ओकर उद्गम होहे सूर्य से। अब कोई कही दिया अच्छा अइसे टेड़गा हे गा, त कइसे नी चढ़ही? त एक आध दिन मोमबत्ती ल बार लुहू अउ उल्टा टांगा दुहू अइसे, तभो जब भी बरही त ऊपर बढ़ही। हमन ईश्वर के अंश अन, हम सब के यात्रा भी उही डहन होना चाहिए, पर शर्त ये हे, ईश्वर ला कइसे जानन? आवा, हनुमान जी के माध्यम से जाने के प्रयास करन। ये दोहा के जतका कन ऊपर डहन गोठ हे, तेल पहिली गोठियाहूं। भगवान राम, अभी कथा सुने हो, मैया सबरी कर पूछिन, जनक सुता करी सुधि भामिनी। सबरी, हमन सीता ल खोजत आहन हो, सीता के बारे में कुछ जानथस, हमन ल पता बता सकथस? सबरी किहिस कि राम, मैं सीता के पता नी बता सकों, लेकिन सीता के जे पता बताही तेकर पता बतात हों। पंपा सर जाहु रघुराई, तहाँ होइहैं सुग्रीव मिताई। और भगवान राम आगे बढ़िन, कहाँ? आगे चले बहुरि रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियराया। तह रह सचिव सहित सुग्रीवा, आवत देखि अतुल बल शिवा। अति सभीत कहा सुनु हनुमाना, उरस जुगल बल रूप निधाना। आज ऋषमुख पर्वत के नजदीक भगवान राम और लक्ष्मण आहे। उही ऋषमुख पर्वत के ऊपर में सुग्रीव अपन संगवारी मन सन, सचिव मन सन प्राण बचाए बर बाली के डर में लुका हे, काबर बाली उहां नी आ सके। अचानक सुग्रीव नजर पड़ गे, दू झन राजकुमार मन धनुष बाण धरे हे, अउ आवत हे। अब देख भैया, जीव के दू ठन दोष हे, एक भय और दूसरा लोभ। सुग्रीव ह मार खाए जीव हे, डर्राए जीव हे, कोनो ला आथे काहे नहीं, तहन सावधान हो जाए, मोरे कर आत का जी। सुग्रीव के नजर पड़िस कि दू झन राजकुमार मन आत हे, डर्रा गे मन, काबर आवत हे डहन? किस आवत हे त आवत हे, लेकिन धनुष बाण ला काबर धरे होही? धनुष बाण धरे हे, धरे हे, एती ओती काला खोजत हे। सुग्रीव किहिस अब नी बने। देख देख जल्दी बताना पवन सुत, भागे भागे के मन लागत ना। देख देख जल्दी बताना पवन सुत, बाली के भेजे कस लागत ना। बहिनी हो, सुग्रीव अपन आँखी म देखिस दू झन राजकुमार ला। अब सुग्रीव डर्रा गे। कोन ला देख के? राम अउ लक्ष्मण ला। जबकि राम लक्ष्मण कोन ए? भय के हरइया ए। बाबा तुलसी लिखथे, पुरुष सिंह दो वीर, हरषि चले मुनि भय हरन। दुनिया के भय ह जेकर सेती हारथे, आज उही ल देख के सुग्रीव ल भय होगे। त सुग्रीव का करिस हे, इही ल सीखना हे हमन ला। मानस के एक पात्र हे सती। सती घलो भगवान ला देखिस, हे सिया, हे सिया कहत रहय। भगवान शंकर पांव परिस तहन सती कथे, इही पांव परत हे, ए भगवान कथे। अब मैं आंखी म देखत हों, ए पेनपेनहार लइका बरोबर रोवत हे, वहां पेड़ पशु पक्षी ल पूछत हे। ए सती देखे हे, सुग्रीव घलो देखे हे, लेकिन दूनों के देखई में एक अंतर हे। बस मैं एक नया चीज आप ला ये कहना चाहत हों, सियान मन कथे अपन आंखी म नींद आथे कि वो, लेकिन मैं कहत हों अपन आंखी म भरोसा मत करना। हाँ भैया, सियान मन कहे अपन मुंह म पान खाबे त रचथे, अपन आंखी म नींद आथे, लेकिन रामचरित मानस की सज्जनों, अपन आंखी म भरोसा मत करना। सती अपन आंखी म भरोसा करिस के रोत हे, और सती ल मरना पड़िस, परिणाम हे तेन ह बड़ा दुखद रिहिस हे। लेकिन सुग्रीव भगोड़ा जीव, तेकर कल्याण होगे। काबर? वो अपन आंखी म भरोसा नइ करिस, काकर आंखी म भरोसा करिस? जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। जे दिन प्राणी सतगुरु के आंखी में भरोसा करना सीख जाए सज्जनों, जान लेना ओकर पतन नइ हो सके। आज सुग्रीव हनुमान ला किहिस, देख देख जल्दी बताना पवन सुत, बाली के भेजे कस लागत हे ना। जानत हे बाली नो हे तेला, लेकिन आजकल सुपारी खाके मरइया मन के थोड़े कमी हे। सुग्रीव किहिस, एला मारे बर तो नइ भेज दे होही मोला, त का करों? एक हावे गोरा जी, एक हावे सांवला, दोनों बड़ा सुंदर, दोनों हे धनुष वाला। पर रही रही जी घबरावत हे ना, रही रही जी घबरावत हे ना। देख देख, देख देख जल्दी बताना पवन सुत, बाली के भेजे कस लागत हे ना। धरी बटु रूप देखूं तै जाई। हनुमान, ते ज्ञानी नाम अग्रगण्यम अस। एक कथा ल कई बार सुने हों बहिनी, एक बार मन में विचार आहे। सुग्रीव ला जब बाली मारे ततका बेर हनुमान घलो रिहिस भी। सुग्रीव अभी दर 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 भागत हे ना, त पीछू पीछू हनुमान घलो भागत हे। अब हनुमान कोन ए? अतुलित बल धामम, हेम शैलाभ देहम, दनुज बन कृशानु ज्ञानी नाम अग्रगण्यम। मैं आप ला ये कहना चाहत हों कि एक बार हनुमान जी महाराज सुग्रीव के आगू म खड़े हो जतिस, ते का बाली का औकात रिहिस कि हनुमान ला मार सके? एक बार हनुमान जी बाली ल ललकार देतिस कि मोर रहत में सुग्रीव ल नी मार सकस कहिके, तो का बाली मार सकत रिहिस सुग्रीव ला? त नहीं। एक ठन मई ल मारबे तहन कुकुर पीला मन पीछू पीछू भागथे नहीं, तिसने हनुमान सुग्रीव पीछू पीछू भागत हे। काबर? अभी कनेक्शन नी जुड़े हे वो। काकर सन? जेकर से अतुलित बल, अतुलित प्रभुताई। ए लट्टू बरत हे, सब जानत हे लट्टू बरथे, वो अंजोर देथे। अब एकर वायर ला हेर देन तहन वो अंजोर दिही। हनुमान के दशा भी वइसने हे भैया। आज हनुमान जी महाराज जात हे कहाँ? सुग्रीव के बात ल मान के। सुग्रीव का कहे? बटु रूप धर के। हनुमान जी का करिस? देख हनुमान, यदि बाली के भेजे हुए होही तो समझ आ जाही ना, दूरिहा ले इशारा करबे, मैं फेर भागहूं पल्ला कहे रिहिसे। हनुमान जी महाराज, विप्र रूप धरि कपि तहाँ गयउँ, माथ नाई पूछत अस भयउँ। हनुमान जी पता लगे ल गे हे, राम अउ लक्ष्मण आत हे तेकर, अउ ब्राह्मण बन के गे हे, वो अपने माथ ल नवा के पाँव परिस, हाथ जोड़िस। लक्ष्मण कथे, भइया, ये कइसने बाम्हन हे जे हमर धनुष वाला मन के पाँव परत हे? राम जी किहिस, ए बाम्हन ला पता लगाना पड़ही लक्ष्मण, ये उटपुटांग टाइप के ब्राह्मण हे। काबर बंदौं प्रथम महीसुर चरना। दुनिया में जे चार वर्ण हे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र, जेमे सबसे उच्च कोटि के श्रेणी हे ब्राह्मण के। ब्राह्मण के दुनिया प्रणाम करथे, लेकिन ये पहला ब्राह्मण हे जे हमर मन के प्रणाम करत हे। त काबर पाँव परत हो? आवव, मैं पूज्य बाल योगी विष्णु अरोरा जी ल याद करत ओ बात ल कहंव। हनुमान जी आज पहली बार, ये पहली रोल हे ना, किष्किंधा कांड में ओकर रोल ला शुरू करे हे। पहली बार पाठ करे बर निकले हे, अउ पहली पहली निकलथे बहिनी, कतको अक्कल वाला रही, कतको याद कर रबे, पाठ ह भुला जथे आदमी ल देखबे तहन। हव जी, हमर गांव तीर में 7 दिन के रामलीला होत रहय। चौथा दिन लंका दहन होना हे, उही दिन हनुमान जी बने रहय, तेला पेचिस हो गे वो। अब बेचारा डब्बा डौड़ शुरू हे, रही रही दवाई उखइस, लेकिन अंत में जाके अपन मैनेजर ला किहिस, आज मोर निकलई नी बने, काबर थम्बे नी करत हे। ओ किहिस, अरे दवाई बूटी खा न भइया, आज तो तोरे असली रोल हे यार, सुंदरकांड में आ गे हन। ओ किहिस, नहीं नहीं, एक तो मैं इसने अल्लर खा गे हंव, आज गरजे ल लागही। अउ आज के गरजना बिल्कुल नी बने किहिस, तुमन कहीं करो, पाठ ला बदल दो, नी फेर लीला ल दूसरा देखा दो। अरे भइया, हनुमान जी नी आए रहे हो, कइसे रावण ला मार डरबे जी? तुमन देख लो किहिस गा, मैनेजर बड़ा हताश हो गे। गांव में पूछे ल गिस, एक दू झन कोई मिल जही ते। गांव के सियान मन ला किहिस, भइया बड़ा समस्या हे, कइसे करबो? ओ किहिस, कुछ नहीं, हमर गांव के होटल वाला बड़ जोरदार लीला देखथे, वो बड़े बड़े पिक्चर के डायलॉग मन ला बोलत रथे। यदि वो बन जही नी, देखबे किहिस। काबर हनुमान जी कोई भी थोड़े संडेवल थोड़े बना देबे, हनुमान ह फभे के लइक घलो रहय। होटल वाला ल किहिस, भइया, हमर हनुमान जी बने हे, तेकर तबियत खराब हे, एक दिन बर हनुमान बनबे? ओ किहिस, मोला बोले ल नी आय गा, याद नी होय मोर से। कुछ नहीं, मैं दू ठन दे रहूं, तेला भर बोलना हे, अउ बाकी काम ला सीन में देखाबो कि सीन देखा देखा के बन जही। आज से ते हनुमान, दू ठन ओला बोल दे रहय। सांझ के समय होटल बंद करके पहुंच गे, भोजन करके लीला ठौर में सम्हर गे, लीला शुरू। पहला रोल देखइस, अशोक वाटिका उजारिस, वो सहीच के हनुमान नी उजार रही, ततका पान उजारिस वो, गांव भर के मन ताली बजइस, वाह वाह। दूसरा रोल, मेघनाथ बांध के लेगे हनुमान ला रावण, बड़े जान ऊंच में बइठे रहय। अउ हनुमान बंधा हे। रावण ह खड़दिंग खड़दिंग उतरत हे। अच्छा, तुम ही वो बानर हो जिसने मेरे पुत्र अक्षय कुमार को मारा। सच बोल, तुम ही वो बानर हो जिसने अशोक वाटिका उजारा किहिस। नहीं त हनुमान बर रहय ते बोल ल भुला गे गा। काबर जोर से गरज दिस ना, अब रावण जानत हे नावा ए कहिके। रावण अउ अवसर दिस ओला, तलवार ल निकाल के घेंच में टेका दिस। आज सच बोल, क्या तू वही है? हनुमान बन रहय ते बोल ल धर लिस। मैं नो हंव भाई, मैं आज पहली बार निकले हंव, कोई भी पूछ ले, मैं गांव के होटल वाला हंव। त नावा नावा बन रबे ना, त इसने हो जथे वो। हनुमान जी महाराज घलो पहली बार रोल करत हे, जबकि भगवान ला 24 अवतार के अनुभव हे, कई जन्म के अनुभव हे। कभू कच्छप बन के, कभू वराह बन के, कभू हिरण्यकश्यपु के मारने वाला नरसिंह बन के, ओला कई प्रकार के अभिनय हे, अनुभव। लेकिन पहली बार आज हनुमान निकले हे। त का हनुमान जी सहीच के भुला गिस होही? आवव, हनुमान जी ल पूछन, कस महाराज, पहली बार निकले हस अउ रोल ल भुला गेस। दू झन बाम्हन बने हस ते अउ छतरी मन के पांव पर देस। हनुमान जी किहिस, रोल ल मैं नी भुला हंव, ओमन भुला हे। कइसे जी? अरे, ओमन क्षत्रिय त मोर पाँव परना रहिस ना, त ओमन पाँव नइ परिस त ओमन भुलाहे, त ते काबर माथ ल नवाहस? हनुमान जी किहिस, मैं माथ ल नवा के देखत रहेंव। खल बन पावक ज्ञान घन जासु हृदय आगार, बसही राम सर चाप धरे, उही हरे का कि मिलान करत रहेंव किहिस। मतलब का? यहू नकली ए, यहू नकली ए। हनुमान जी ब्राह्मण नोहे, न राम जी क्षत्रिय नोहे। एमन बन के गे हे दूनों झन। कइसे हो गे वो? स्कूल में प्राचार्य रहय, ओला अस्पताल जाना रहिस आवश्यक। अपन भाई ल किहिस, कुछ मत करबे, ऑफिस में जाके बइठे रहबे, देख लेबे आज भर। ओकर भाई चल दिस। उही दिन साहब के दौरा हो गे गा। साहब स्कूल में आइस अउ चपरासी ल चमकात हे, ठीक से सफाई किया करो। अब ऑफिस में आइस तहन वो डर्रा गे, हेडमास्टर बने रहय प्रिंसिपल, रजिस्टर खोलो, रजिस्टर ल देखे, काम तो ठीक है, लेकिन यहाँ यहाँ मिस्टेक है। ओला डरवात हे, कुछ लेना देना पड़ेगा कहिके। अब वो कांपत रहय, काबर वो जानत हे वो कि साहब ले न काली बर, और क्या काली, मैं कल थोड़े आऊंगा। ओतकी बेर वो प्रिंसिपल रहिस ते आगे। ऑफिस में आके देखिस, साहब आहे, देखिस, त ओला धमकात रहय ओकर भाई ला। तब किहिस, साहब, असली प्रिंसिपल मैं हरों, आप कौन? मैं एरिया के तोर साहब हों। ओ किहिस, साहब से त मैं अभी ऑफिस में मिल के आत हों, ते कोन? तब किहिस, अरे, वहू नकली बन के आय रहय, अउ यहू नकली बइठे रहय। होइस का? सज्जनों, ये दूनों के बीच में हमर दर्शक मन ला एक आनंद मिलिस, एक लीला मिलिस भक्त अउ भगवान के घलो अनोखा लीला के। तेकर सेती एला छुआ-छुई के खेल कथे, आंख मिचौली खेल कथे। आवा, हनुमान जी महाराज प्रणाम करिस अउ प्रश्न के झड़ी करिस। को तुम श्यामल गौर शरीरा, छत्री रूप फिरहु बन बीरा। कठिन भूमि कोमल पदगामी, कवन हेतु बन बिचरहु स्वामी। मृदुल मनोहर सुंदर गाता, सहत दुसह बन आतप बाता। की तुम तीन देव मह कोऊ, नर नारायण की तुम दोऊ। जग कारण तारन भवो, भंजन धरनी भार। की तुम अखिल भुवन पति, लीन्ह मनुज अवतार। अतका हनुमान जी के प्रश्न हे, काबर प्रश्न हे? ए भगवान एका जग कारण तक पहुंच गे हनुमान जी देखत देखत। अब जे मूल बात हे आपके बीच रख दों। हनुमान जी के सामने भगवान हे, राम कोन ए? भगवान हे। ये मैं नइ कहत हों, मानस के पंक्ति कथे, नहीं कहूँ आदि न मध्य अवसाना, प्रभु प्रतिपाद राम भगवाना। राम कोन ए? राम ब्रह्म परमारथ रूपा। राम ब्रह्म हे, भगवान हे, ईश्वर हे। लेकिन हनुमान जी के आघू में हे, तभो ल हनुमान जी नी चिन्हत गा। सती घलो नी चिन्हिस, जयंत घलो नी चिन्हिस, यहाँ तक गरुड़ महाज्ञानी गुण राशि, तहू नी चिन्हिस। मैं कहना का चाहत हूँ, भगवान हा कहाँ हे? कबीरदास जी ल पूछिस तो बाबा कबीर कथे, मोको कहाँ ढूंढत है बंदे, मैं तो तेरे पास में। तुलसीदास ला पूछिस तो किहिस तुलसीदास कि हरि व्यापक सर्वत्र समाना। पैगंबर साहब ला किहिस तो पैगंबर साहब कथे, जर्रे जर्रे पर खुदा। भगवान ला पाना बड़े बात नो हे बहिनी हो, भगवान ला पहचानना सबसे मुश्किल के काम हे। मान लो अभी एक डहन ले ट्रैक्टर में राम अउ लक्ष्मण जाही, तुमन चिन्ह डरहू? तुही मन कहू कहाँ के लीला वाला होगा, कदिहा देखाहू कहिके। मुश्किलें होती है आसान बड़ी मुश्किल से, आदमी बनता है इंसान बड़ी मुश्किल से, ढूंढने वाले को मिल जाते हैं प्रभु, लेकिन आंख कर सकती है पहचान बड़ी मुश्किल से। भगवान ला पहचानना कइसे हरे बताओं? एक ठन हाथी बीमार पड़ गे, धक्का लकर ले गिस, अस्पताल में भर्ती करिस। गांव के दू झन सियान मन पइसा धर के गिस अस्पताल में, हाथी के हाल चाल जाने बर। देखिस घूम घूम के, हाथी बड़े अस्पताल के बड़े वाला पलंग में सुते रहय, ग्लूकोज के बाटल चढ़े रहय। सियान मन देखिस बने सीरियस रिहिस होही तइसे लागथे। एक झन के नजर पड़ गे, वो बगल में पलंग रहय तेम चांटी सुते रहय। एमन किस हाथी बीमार हे, देखे ला आए रहेन, चांटी के बारे में नइ जानत रहेन। अब आहन ते चल ना सियान तान पूछ लेथन कि चांटी कर गिस। चांटी ल किहिस, चांटी, तोला कइसे लागत हे? ओ किस हमला कुछ नइ लागत। अरे, त हाथी बीमार हे, पलंग में सुते हे, तोला कहीं नइ लागत, ते कार सुते होबे? तब चांटी बतइस, हाथी बीमार हे भइया, हो सकथे हाथी ल कहूँ खून के जरूरत पड़ जही, त मैं खून दे बर आहों। कहे चांटी, चांटी कोई खून दी हाथी ला? एक आध झन उही ल खून दी। जइसे चांटी हाथी ल खून नइ दे सके, अइसने आवरण के शरीर बना करके भगवान ला पहचाने नइ जा सके। अभी हनुमान जी आवरण धर के गे हे बहिनी हो। आवा, एक ठन गीत गा लेथन। एक बहुत पुराना कहावत हे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहाँ के मन नी पिए, मैं जानत हूँ, नी पिए वो। काबर उसने कथे वो? सुनो, पहिली हमर देश ऋषि प्रधान रहिसे, ऋषि प्रधान। भारत बीच में इतना विकास करिस, पड़ोसी देश मन ला चावल बांटिस, तब दुनिया वाले मन किस कि अब भारत कृषि प्रधान हो गे। पहिली ऋषि प्रधान रहिसे, ओकर बाद कृषि प्रधान हो गे। मैं कई ठा गांव जाथों नी छट्ठी में, त मोला अइसे लगथे कि अब सीसी प्रधान हो गे। तब हमर रामायणी भाई मन किहिस एला, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, ये पुराना गोठ हे, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है, ये नवा गोठ हे। इहाँ के बात नो हे बहिनी हो, मैं जानत हों, हमन नान नान रहेन नी त देखेंव मैं हा, जे दाई मन सियान हो जाय, कनिहा नव जाय रहय, चुंदी पाक जाय रहय, गली में निकलना रहय त लउठी ल धर के निकले। कोनो कोनो बहिनी मन ला बचपन से तबीयत खराब रहय, गली म आना रहय त लउठी धर के निकले। लेकिन आप सब सुरता करो, एक समय अइसे रहिसे कि हमरे जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर धर के रेंगे। मोर समझ में नइ आय, मन ला का बीमारी होगे भगवान। तब बतइस, एमन बीमारी वाली नो हे, एमन महिला कमांडो ए कहाय वो। त एमन कइसे करथे लउठी ल धर के, वो पियइया मन ला देखथे तहाँ सिसरी मारथे, समझाथे तेहा। त एमन जतका सिसरी मार के समझाय, त ओमन शायरी मार के बताय, जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने, मैं न पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता, क्या गलती की मैंने, कथे। ओकर पियई ल डायरेक्ट ब्रह्मा लिख के भेजे हे कथे वो। कइसे समझाबे ले? पर एक चीज याद रखबे भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओम पेट्रोल डार के चलाथे, माटी तेल ला कोई नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर सजा के भेजे हे, एमे का डारत हस, इहाँ के इंजन नी बइठी। अउ याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठ गे, ओ कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। तुमन तीजा जाथो त कदे में बइठथो? बिगड़हा में। आदमी ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवा, ये जिनगी गाड़ी ल मोक्ष धाम तक कइसे लेगन? सड़क में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगा हे। कार्य प्रगति पर है, सावधान नजरें हटी, दुर्घटना घटी। एक जगह लिखा रहा है, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल बताएन, बाबू रे, धीरे धीरे, 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे कहिके। तब गा, कई जगह लिखाय रथे, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना होय के बाद स्कूल में जाय, गुरुजी खड़े करिस, के बजे निकलथस रे घर ले? हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। लबरा, 9 बजे के निकले रबे, 11 बजे आबे, का करथस? तब बताइस वो, हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहे ले। त सड़क में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरिया जाना हे। एकु मैं मंद मोह बस, कुटिल हृदय अज्ञान, पुनि प्रभु मोहि बिसारेहु, दीन बंधु भगवान। अब आपके बीच में बात रख दिए गए हे, काबर बिसराय हे भगवान हा? भगवान ला का चाहिए? निर्मल मन। भगवान ला एक ही चीज चाहिए। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न भावा। अउ हनुमान जी का करे हे? विप्र रूप धरि कपि तहँ गयउँ। अब ये बूता हनुमानेच भर नी करे बहिनी हो, ये बूता ल हमन करत रथन वो। एक झन बहिनी अपन श्रीमान ला किहिस हे जी, आज जल्दी आबे ना ऑफिस ले, दुर्गा देखे ल जाबो। बिचारा 2 बजे आगे, फटफटी टीट टीट ल बजई, टीट टीट, चल जल्दी आ। ऊपर ले निकल के आइस ऊपर छत ले, रुक ना 5 मिनट अउ लागही, त मोला जल्दी बला लेस, ते कइसे करथस? तब बतइस, मोर समझ में ये नइ आत हे, तीजहा लुगरा ल पहिनो धुन हमर बहिनी घर दे हे तेला पहिनो। ओकर श्रीमान किहिस, मोला ये बता, ते दुर्गा ल दर्शन दे बर जात हस, ते दुर्गा के दर्शन करे ल जात हस? सूपनखा घलो समर के गे रिहिसे, मैं आप ला ये कहना चाहत हूं। लेकिन भगवान राम सूपनखा स्वीकार नइ करिस, बल्कि सबरी के भक्ति स्वीकार कर डरिस। त हमन ला का सीखना हे? प्रदर्शन से भगवान मिलने वाला नहीं है सज्जनों, भगवान तो निर्मल मन से मिलने वाला है। भगवान ला तन के सुंदरता प्रिय रतिस बहिनी हो, त दुनिया के जतका कन हीरोइन हे नहीं, हाफ बांह वाली, ते मन खड़े रतिस बगल में, कोनो केवट सबरी के फोटो नहीं मिलतिस। भगवान ला मन के सुंदरता पसंद हे। आज हनुमान जी अपन आवरण बदल के गे हे, तेकर सेती राम जी ल किहिस, ये हनुमान प्रश्न करे हे। अब इहां जे प्रश्न हे, पुनि प्रभु मोहि बिसारेहु। अब आवव राम जी ओला पूछिस, देख ब्राह्मण देवता, ते मोला कथस ना जग कारण, मैं जग कारण नो हों जी। मैं जग कारण तारण भव नो हों। इस ब्रह्म के जाने के चार तरीका हे। ईश्वर सर्वज्ञ होथे, ईश्वर स्वतंत्र होथे, ईश्वर सर्वशक्तिमान होथे, अउ ईश्वर हे तेन हा दूसर के, ओ स्ववश जीव, परवश जीव, स्ववश भगवंता। अब मोला देख, मैं का नहीं हों तेला, मैं सर्वज्ञ नहीं हों, अभी भी सीता ल खोजत हों। मैं स्वतंत्र नहीं हों, हम पितु बचन मानि बन आए। और स्थिति देख ले, ते कथस कि भुवनपति, अरे भुवनपति नहीं, अयोध्यापति नहीं बन सकेंव मैं हा। भगवान राम हा कइसे खसक दिस, बिल्कुल बोचकत हे, हनुमान जी पकड़ रहे कि इही ब्रह्म हे कहिके। प्रश्न उठथे सज्जनों, मानस के पंक्ति कथे कि भगवान काकर बस में हे? भगत के बस में है भगवान, सो केवल भगतन हित लागी। भगवान ला यदि कुछ आना हे सज्जनों, जाति पाति कुल धरम बड़ाई, धन बल परिजन गुण चतुराई। ये सब नहीं चले। मानहु एक भगति कर नाता। और हनुमान से बढ़ के भगत अउ कोन होही जी? जय हनुमान। राम दुआरे तुम रखवारे। आज ओ हनुमान कर ले बोचकत हे भगवान। काबर? एक बात सुरताथे, एक झन आदमी हताश होके मरहूं कहिके जात रहय, अउ पहाड़ ले कूदने वाला रहय, ओतकी बेर ओ पहाड़ में एक झन महात्मा रहय, ते देख दिस, "ए बेटा, रुक जा रे, अतका अनमोल जीवन मिले हे, काबर मरत हस?" किहिस, "महाराज, मैं अब्बड़ गरीब हूं।" "गरीब हस ते पाय के मरत हस? हाँ, जा मोर कर पारस मणि हे तेला लेके जा। अउ पारस पत्थर ला लेके जा, एक दिन बर तो जतका कन सोना बनाना रही ना, लोहा म छुआ छुआ के बना लेबे," किहिस। अउ लाल कपड़ा म बांध के दिस ओला। आदमी के मरना कैंसिल होगे वो दिन। अइस जतका लोहा लक्खड़ रहय, सब ला सकेल बटोर के खोली में मस्त लेग लेग के अइसे छुआवत हे। एको ठन सोना नी बनिस गा। फेर दू घांव, तीन घांव छुअइस, सोना बनबे नइ करिस। ओ समझ गे डोकरा मोला ठग दिस रे कहिके। बड़े बिहनिया होइस तहान गिस, कइसे महाराज, ते त भारी लबरा हस, का होगे? काली मर जाय रहितेंव तेला कैंसिल करवा देस। मोर कर पारस मनी हे, लोहा ल छुआबे, सोना बनही कहिके, तीन तीन घांव छुआ हंव, एक ठन सोना नइ बनिस। महाराज कथे, बेटा, ये असली पारस हे, ते लोहा ल नइ छुआय होबे, लकड़ी ल छुआय होबे। नहीं महाराज, लोहा ल छुआ हंव। त लोहा ल छुआ हस अउ पारस पाते हुए भी वो सोना नइ बनिस, काबर? महाराज किस, मोला ये बता, कइसे छुआ हस? लाइन से सुताय रहे हंव लोहा मन ल, लेग लेग के छुआ हंव। ते कपड़ा ल हेरे रहे लाल वाला ला, वो नइ हेरे रहे हंव। अतरे भोकलू के, लाल कपड़ा ल हेरे नइ रबे, त पारस कहाँ छुइस हे? इही लाल कपड़ा हमर तुंहर आवरन हे, प्रदर्शन हे। सबरी के बेर में दू चीज नइ रिहिस बहिनी हो, एक प्रदर्शन के छिलका अउ दूसरा अहंकार के गिठली। अब ये हमर दुनों के ही हमन कारण हन। बस भगवान एकरे सेती, एकु मैं मंद मोह बस। हनुमान जी कहाथे, महाराज काबर भुला देस तेला? लेकिन हनुमान जी का करिस ते सुनो। प्रभु पहिचानी। संत मन किस, हनुमान जी ला त अभी राम जी बताय नइ हे, कइसे चिन्हिस? तब सुनो, आपन चरित कहा हम गाई। अउ चरित काकर होथे? राम के होथे। जीव के व्यथा होथे भैया, जतका दुख में सुग्रीव धर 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 रोत हे, अतकी दुख में भगवान राम का करत हे? गाई। सुग्रीव घलो पत्नी छीन ले हे, सुग्रीव घलो राजपाट नइये। अइसने राम जी के पत्नी खरन हो चुके हे, राजपाट छीन चुके हे, लेकिन सुग्रीव हे ते रोवत हे अउ राम जी गावत हे। अउ सकल विरुद्धाश्रय ही ईश्वर के पहचान हे। सकल विरुद्धाश्रय ईश्वर के पहचान हे। दूसरा, ओकर हृदय में, छाती में भृगु के मारे हुए चरण चिन्ह रहिस हे, अउ वो चरण चिन्ह ल देख डरिस। तीसरा, इहाँ हरि निश्चर बैदेही, इहाँ हरि, हरि मने बानर, निश्चर मने हरण करने वाला, अउ बैदेही, ये तीन झक ल खोजत हन किस। विप्र फिरई हम खोजत तेही। हनुमान जी रहय तेन ह ज्ञानी नाम अग्रगण्य में शब्द पकड़िस, पहचान देखिस अउ अंततः जान रिहिस, प्रभु पहचानी परेउ गुनी चरना। हनुमान जी गोड़ ल धर लिस, लेकिन राम जी ओला नी पोटारिस। अउ अभी तक पोटारे नइ हे राम ला। हनुमान गोड़ ला धरे हे, लेकिन ओला गला नइ लगात हे। इही हनुमान जी के शिकायत हे कि महाराज, मैं तो मंद हूं, मैं तो मोह के वशीभूत हूं, मोर हृदय में कुटिलता हे, तेकर सेती तोला नी चिन्हेंव, लेकिन ते तो दीन बंधु अस ना, ते काबर मोला नी चिन्हेस? अब अतका कन हा, अब पूरा प्रसंग के मूल बात आ चुके हे। हमर तुंहर जीवन के लिए कुछ बात कहन भैया। हमर कवि मन किहिन, उनकी कृपा में कोई कमी ही नहीं, प्रार्थना में हमारी कमी रह गई। भगवान तो कब के गला लगाए बर तरसत हे, आ रे जीव, सरिता जल जलनिधि महु जाई। एक बार आके समा जा मोर ऊपर, लेकिन हई मन आवरण बना बना के रखे हन। मानस में जे प्रश्न हे, ईश्वर जीव भेद प्रभु, जीव, ईश्वर अउ बीच में माया, इही माया के पर्दा पड़े हे, तब तक ईश्वर गला नहीं लगा हे। अभी भी हनुमान जी पहचान रिहिस, हनुमान जी गोड़ ला धरे हे, लेकिन राम जी ओला नी गला लगा हे। एकर मूल कारण अतकी हे भैया कि हनुमान जी महाराज ह अभी ओ आवरण ला त्यागे नहीं हे। एक झन बहिनी सुनिस कि लट्टू क्वाइल ला खोंचबे तहां लट्टू बरथे कहिके, लट्टू ल फिट कर डरिस, लेके अइसे खोंच दिस, लेकिन नी बरे वो। काबर? ओ फुनगी करिया मन ला छिलबे त तो, ओ छिलाएच नी रिहिसे। तो मैं अतकी कहना चाहत रहेंव, पहला, ईश्वर ला पाना बड़े बात नो हे, ईश्वर ला पहचानना सबसे मुश्किल के काम हे। दूसरा, ईश्वर मिल भी जाए तो पचा पाना सबसे मुश्किल के काम हे। रावण ला मिलिस, नी पचिस ओला। गरुड़ ला मिलिस, नइ पचिस। सती कर घलो मिले रिहिसे, लेकिन नइ पचा सके। कब पचही ईश्वर हा? जब सतगुरु के माध्यम से ईश्वर से जुड़बे तब। और हनुमान जी ये लीला करके बताना चाहथे कि मोर असन ला भगवान हा घलो लुका दिस रे पगला, त ते अपन मन के निर्मलता ल बढ़ा, तन के निर्मलता की ओर ध्यान मत दे, तन ला सजाए मत लगे रह, मन ला सजा। गीता में कहे जाथे, "मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयोः।" जीव के बंधन का कारण है तो मन, और जीव के मोक्ष का कारण है तो मन। जेकर मन अच्छा है, तब का होही? मन के अंदर ही भगवान है। उंहचे लिखा है, मन मदिरा, मन हे तेन काय, तो किही मन ही मदीना है। शरीर, ये काया ही कांसी है। हम सब ला भैया हो, कुछ करे के जरूरत नहीं है, बस एक बार मन ला प्रबल बना लो ईश्वर से मिले बर, मन के विकार ला छोड़ दो। ये बात बार बार भगवान कहे हे, "बचन करम मन मोरी गति, भजन करहु निष्काम, तिनके हृदय कमल महूँ करहु सदा विश्राम।" बस जरूरत है तो पारस के लाल कपड़ा हटाए के, जरूरत हे ते मन के निर्मलता के। आवा, तब भगवान हे तेन गला लगाथे, अउ कब लगाथे, जेकर चर्चा नीचे हे, ओ डहन लेगहूँ आप सब ला। बोल सियावर रामचंद्र की जय। दू झन के बिल्कुल भरोसा नहीं है बहिनी हो। एक चौंर चाबे बोकरा अउ दूसर चंदर लगे डोकरा। लेकिन का का अभिमान करत हन हम? औकात ह बोकरा अतका नइ हे, मैं प्रैक्टिकल करके देखांव। बोकरा कहाँ मरथे? देवतहा मन ह चौंर चबाथे देवता कर अउ परछी म लात मारथे। जइसे बोकरा मरिस, भितराव भितराव कि खोली म भितरा देथे। अउ डोकरा मर रथे खोली म। ओ त गए कथे गा, "अरे, निकालो, निकालो," कि परछी म निकाल देथे। बोकरा अतका कीमत नहीं है, ओकर बाद भी का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। हाड़ मांस की पेटी, चाम में लपेटी, पैकिंग भारी सुंदर हे, अउ चेकिंग करबे पूरा खित्ता। बोलो है ना, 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 है ना। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। सदा नइ राहे, सदा नइ राहे। सदा नइ राहे, सदा नइ राहे। तोरे ये धन दोगानी रे, चार दिनिया जवानी। का के करथस गुमानी रे। हाँ, का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। एक दिन छूट जाही तोर ठिकाना। एक दिन छूट जाही तोर ठिकाना। तोर ठिकाना जी, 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 तोर ठिकाना। सबके, सबके, सबके इही कहानी रे, चार दिनिया जवानी। काके करत हस गुमानी रे, चार दिनिया जवानी। बाली कस बीर, करन कस दानी। बाली कस बीर, करन कस दानी। रावण के नइ बाँचिन देवइया पानी। रावण के नइ बाँचिन देवइया पानी। देवइया पानी जी, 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 देवइया पानी। काबर, काबर, काबर करत हस नादानी रे, चार दिनिया जवानी। सदा नइ राहे, सदा नइ राहे। सदा नइ राहे, सदा नइ राहे। तोरे ये धन दोगानी रे, चार दिनिया जवानी। ओ काके करत हस गुमानी रे, चार दिनिया जवानी। बोलो सीताराम भगवान की जय। एकू मैं मंद मोह बस, कुटिल हृदय अज्ञान। यदि ये दोहा के अब शाब्दिक अर्थ किया जाए, त हनुमान जी का कहत अपन आप ला मंद। मंद के मतलब समझत हो? ढिल्लगहा वो। तुमन दूसरा समझ गे रहे हो। हाँ, ओकरो बड़ा पावर भैया, वइसनो वाला पावर रथे। एक झन अच्छा दबाए रहय, रोड में सुते रहय, ओती ले राजा के काफिला निकलिस हाथी। राजा हाथी में बइठे हे, सैनिक मन रद्दा चेतवारा जात, हटो भगो, राजा आथे, वो सुते रहय। किसे भग भग, राजा के हाथी आत खुंदी। ओ किस हाथी आत खुंदी, जा बोल देना हाथी ला भी खरीद दूहूं किस। काबर? शेर चढ़े रहय ओकर ऊपर, पौवा के शेर। राजा ल बताइस, साहब, वो तो हाथी ल खरीद दूं कथे, अभी का लागबे, चल जल्दी हे। अइसे साइड ले गिन, राजा केहे रिहिस ओला देखे रहू कहिके, बिहनिया ल बलई जाओ, हाथी लेवइया ल बलाहू, हाथी ल बेच देबो का होही के। हाथी लेवइया ल पकड़ के ले गिस, चल, राजा के आघू म खड़े हे। राजा किहिस, काली हाथी लुहूं कहत रहे भई, हाथी ल बेचबो हमन, कतका तक ले डरबे? खड़े खड़े कांपत रहय, किहिस, साहब, हाथी लेवइया त राते कन के उतर गे हे, किहिस। त वो वाला नइ कहत हंव मैं। मंद के मतलब होथे धीरे, और पवन के धीरे होना ही गुण हे। पवन के तीन स्तर हे। पवन जब मंद चलत हे ना, त जान लेना कि हमर तुंहर वो प्राण वायु हे। मंद यदि शीतल, मंद, सुगंध, ये पवन के तीन गुण हे। पवन यदि पीछे से चलत हे, त तोर सहयोग करने वाला हे। लेकिन साइकिल चलइया मन ला पूछ ले, तहूं मन चलाए हो, स्कूल जाव त आघू डहन ले कहूं हवा आत नहीं, त बड़ बल लगाए लागे। त हवा कइसे रहना चाहिए? मंद रहना चाहिए। दुनिया के आदमी के मंद होना अवगुण हे भइया, लेकिन पवन के मंद होना गुण हे। मोहवश, ये दोहा म तुमन ला अइसे नी लगना चाहिए कि हनुमान जी अपन आप ला मोहवश कहत हे। एकर मतलब ये हे कि जे व्यक्ति मंद हो, जे व्यक्ति मोह के अधीन हो, जे व्यक्ति के हृदय अज्ञान से भरे हे, भगवान ह ओला मिलने वाला नहीं हे। एकर ये अर्थ होथे। अउ हमन शिकायत करथन सरी अवगुण ल भर के। हनुमान जी त एक माध्यम हे हमर असन जीव मन ल ईश्वर से मिलाए बर कि ए बूता मन ल छोड़ दे बाबू, तहन भगवान तोला गला लगाही। अउ कइसे? बाबा तुलसी नीचे म लिखे हे, तब रघुपति उठाई उर लावा, निज लोचन जल सींचि जुड़ावा। हनुमान जी महाराज ला गला कब लगइस, मैं आप ला इही बात बताना चाहत हूँ। बाबा तुलसी लिखे हे, हो अस कहि परेउँ चरन अकुलाई, निज तनु प्रगटि प्रीति उर छाई। जब हनुमान जी किहिस कि महाराज, जइसे एक महतारी के भरोसा में बेटा रथे, सेवक सुत पति मातु भरोसे, रहई असोच बनहि प्रभु पोसे। अस कहि परेउँ चरन अकुलाई। हनुमान जी अब दूसरा बार प्रणाम करत बहिनी हो। ओतका बेर ले प्रणाम करिस तब ब्राह्मणेच बने रिहिसे, अब दूसरा बार प्रणाम करिस, अउ दूसरा बार प्रणाम करिस त कइसे करिस? निज तनु प्रगटि प्रीति उर छाई। निज तनु, हनुमान जी के तन काय? बानर भे हनुमान। हनुमान जी वो जन्म ला, वो लीला ला बानर के रूप में करना चाहत हे। अब कोनो संत किहिस हनुमान जी काबर बानर बनिस होही? त बानर बने के दू कारण हे। पहला, रावण का कहे रिहिसे? हम काहू के मरही ना मारे, बानर मनुज जाति दुई बारे। हम काहू के मरही न मारे, बानर मनुज जाति दुई बारे। हम काहू के मरही न मारे, बानर मनुज जाति दुई बारे। पहला कारण हे कि बानर मनुज, ए रावण के वरदान रिहिसे मरे के। राम जी नर बन के आहे अउ हनुमान जी बानर बन के आहे। एकर मतलब ये मत समझना कि हनुमान जी बानर हे। गाय कोई पशु नहीं, गंगा कोई पानी नहीं, तुलसी कोई पौधा नहीं और हनुमान कोई बानर नहीं। बानर तन एकर सेती धरे हे। जे समय देवऋषि नारद किहिस कि महाराज, जइ विधि होई नाथ हित मोरा, करहु सो बेगी दास मैं तोरा, तब भगवान एक बात कहे रिहिस सज्जनों कि जेहि विधि होई परम हित, नारद सुनहु तुम्हार। अउ का बना रिहिसे? बेंदरा। जब शिव जी ल पता चलिस, भगवान जेकर परम हित करथे तेल बेंदरा बनाथे कहिके, तो बेंदरा बने बर तैयार हो गे। बानर रूप धरे बर तैयार हो गे। तो हनुमान के निज तन काय? निज तनु प्रगटी, अर्थात ब्राह्मण के जेवरन बना के गे रिहिस तेला छोड़िस, और जब बानर के रूप में आइस, तब भगवान, तब रघुपति उठाई उर लावा, तब हनुमान जी महाराज ला हृदय से लगा लिस भगवान, अउ निज लोचन जल सींची जुड़ावा। भगवान के आंखी ले आंसू निकलत हे, हनुमान जी के हृदय जुड़ावत हे। काबर अभी हनुमान जी के शिकायत रिहिस ना कि ते मोला नी पहचानस कहिके, और भगवान ह ओला गला लगा के धन्य कर दिस। लेकिन अब जे बात कथे ते ओकर से डबल बात हे। का? हो सुनु कपि जिय, सुनु कपि जिय मानसि जनि ऊना। तै मम प्रिय लक्ष्मण तै दूना। अब तक का सुने हन? भेष बदल के भक्त चलिन भेद ले बर भगवान के। भेष बदल के भक्त चलिन भेद ले बर भगवान के। भेद लेवत भेद ह खुल गे, भेद लेवइया हनुमान के। भेद मिटे बिन मिलन नइ होवय, भेद मिटे बिन मिलन नइ होवय, भक्त अउ भगवान के। प्रेम सच्चा करके देख लव, अइसन कृपा हे मोर राम के। बस जरूरत हे भगवान ला, प्रेम ते प्रकट होई मैं जाना। जे दोहा मिले रहिसे तेकर ना ओहा पूरा उत्तर हे। अब हनुमान जी के शिकायत के उत्तर का देत भगवान हा? सुनु कपि जिय मानसि जनि ऊना। ए हनुमान, मन में ग्लानि मत कर। काबर हनुमान के प्रश्न रहिसे, मैं एकु मैं मंद मोह बस। ए ग्लानि हे, दुख हे, शिकायत हे। भगवान किहिस सुन हनुमान, सुनु कपि जिय मानसि जनि ऊना। ते मन में ग्लानि मत कर, काबर? तै मम प्रिय लक्ष्मण ते दूना। ते तो मोला लक्ष्मण से डबल प्रेम हस। अब बगल में लक्ष्मण हे, अच्छा कहत हो। हनुमान कोन हे? अभी मिले हे। लक्ष्मण कोन हे? जन्म जन्म का साथ है। लक्ष्मण अउ राम के कहत हो, तुमन काला देखत हो? जे लक्ष्मण गुरु पितु मातु न जानहु काहू, जे गुरु पिता माता घलो नी जानों महाराज, केवल तोला जानथों कहइया हे। भरे जवानी में भाई के सेवा करे बर, राम के सेवा करे बर धर्म पत्नी छोड़ के निकले हे, तेकर आघू म कहत हे, तै मम प्रिय लक्ष्मण ते दूना। आज के वर्तमान में होतिस नी ते कोनो अपन, भगवान ना करे, लेकिन उदाहरण उसने बनत हे। एक आध झन ल देख के कहि दे, ते मोर पत्नी से डबल प्रेम हे तोर से कहि, वो तुरंत इस्तीफा दे दिही तोला, तलाक सीधा। लक्ष्मण का कहना रहिस अतका में, जा जा, अब दुगुना मिल गे हे, ओकरे संग जाबे कि वापस हो जाहूं कहिस। त काबर इसने किहिस होही? वास्तविक में हनुमान जी लक्ष्मण से दूना हे भाई। कामे? पहिली प्रेम में देखो। दाई हो, आप सब ला अनुभव हे, हर महतारी के बेटा ह बड़ा मयारू होथे दाई बर। लेकिन एक झन दाई के 10 साल के बेटा हे, अउ एक झन उहीच महतारी के अभी दूध मुहा बेटा हे, दूध पियत हे। सच बताओ, कोन ला जादा मया करही दाई हा? दूध पियत हे लइका ला, काबर ओ लइका बाढ़ गे हे। त लक्ष्मण कतका दिन के आगे हे? 13 साल हो गे हे, 13-14 साल। 14 साल के बनवास में 12 साल तो चित्रकूट में बीतिस गा। 13वां साल में मैया जानकी के हरन होए त खोज चलत हे। मने लगभग कथा के दृष्टि से हनुमान जी हा 13 साल पहिली के बेटा बने हे। कब बनिस? जब माता सुमित्रा किहिस हे, लक्ष्मण, तात तुम्हार मातु वैदेही, पिता राम सब भांति सनेही। पिता राम सब भांति सनेही, जानकी तोर महतारी अउ राम तोर बाप रे। त 13 साल के बेटा होगे, अउ हनुमान जी अभी आहे। ए दे अभी तुरंत दूध मुहाय वा। त ए अर्थ में, तै मम प्रिय लक्ष्मण ते दूना, अउ लक्ष्मण से दूना है। कइसे? लक्ष्मण कोन ल उठाहे? शेष नाग। शेष सहस्र शीष जग कारण। लक्ष्मण कोन ल उठाए रथे बहिनी हो? शेष ह भगवान ल बोहे रथे का, उही म सूते रथे, धरती ल उठाहे ना। लेकिन हनुमान जी कोन ल उठाथे? लिए दुओ जनु पीठ चढ़ाई। लक्ष्मण जी शेष अउ शेष ह विशेष ल उठाए रथे, सुताए रथे अपन ऊपर। लेकिन हनुमान जी वो जे शेष ला घलो अउ विशेष ला घलो आदे म चढ़ा दिस, तेकर सेती डबल हे। आवा, एक बात भर अउ कहि देथों, अइसे लगभग 35 पॉइंट हे लक्ष्मण से दूना के। एक अंतिम बात कहा, लक्ष्मण ला रखवारी करे बर रखे रिहिस राम ह सीता के। अउ का होइस, लक्ष्मण के रखवारी में सिया जी चोरी होगे। अब आप एक अउ कथा सुने हो, वही रावण वाला, जेमे हनुमान रखवार रिहिस हे, वही रावण ह राम अउ लक्ष्मण ला चोरा के लेगे। चोरी दुनों के रखवारी में होइस, लेकिन आप पता करना, सीता के रखवारी करत रिहिस लक्ष्मण, लेकिन सीता के पता कोन लगाइस? हनुमान ह। अउ राम अउ लक्ष्मण के रखवारी करत रिहिस हनुमान ह, त पता कोन लगाइस? हनुमान ह। त लक्ष्मण जेकर रखवारी करत रिहिस, चोरी होगे, तेकर पता लगा नइ सकिस, बल्कि दुनों झन के बांटा के रखवारी करत रिहिस, तेकर पता लगइया कोन? हनुमान। तेकर सेती तै मम प्रिय लक्ष्मण ते दूना। आवा, ए अलौकिक प्रीति के बात ए, पीला बत्ती जल गे हे। बस मैं एक अंतिम बात, ये दोहा के मूल बात अतकी कह दों कि ईश्वर से मिलना हम सबके परम लक्ष्य है, लेकिन ईश्वर से मिले बर पहला प्रदर्शन के आवरण छोड़ना पड़ही भाई। दूसरा, सतगुरु के आश्रय लेके ईश्वर से मिले जा सकथे, अन्यथा जीवन भर हमन शिकायतें करत रहिबो। ए ह एकर मूल बात ए। अउ भगवान के आंख मिचौली के खेल में भक्त घलो पकड़ डरिस अउ भगवान घलो ओकर प्रेम ल पाके पकड़ा गे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। एक अंतिम। हेलो, बोलो राजा रामचंद्र की जय। महोदय जी, आपसे 2 मिनट समय चाहूंगा। समस्त अयोध्यावासी श्रद्धा सुमन भक्ति स्वरूपी माताएं, बहनों, भाइयों, बुजुर्गों एवं मेरे विद्वत जनों, भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी की मंगलमय आरती होनी है, अर्थात अपने अपने थालों में सुंदर आरती सजा करके भगवान श्री रामचंद्र जी के दरबार में उपस्थित हो जावें, क्योंकि भगवान श्री रामचंद्र जी की मंगलमय आरती हमारे इन्हीं संतों के कर कमलों द्वारा होनी है। तो आप सभी माताएं से निवेदन चाहूंगा कि अपने अपने थालों में सुंदर आरती सजा करके भगवान श्री रामचंद्र जी के दरबार में उपस्थित हो जावें। और हमारे समिति के जितने भी सदस्यगण हैं, उनसे भी निवेदन चाहूंगा कि वे आरती सजा करके तैयार रहें। बोलो राजा रामचंद्र जी की जय। आप ही के कर कमलों द्वारा भगवान श्री रामचंद्र जी की मंगलमय आरती होनी है। बोल सियावर रामचंद्र की जय। आवा, एक गीत के बाद आरती होना है। आप समस्त ग्रामवासी ला, नगरवासी मन ला निवेदन है, पहली ये गीत के आनंद लो। ये गीत ये दिल से निकले है, वो आप सबके दिल तक जाए। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ये गीत में जे पीड़ा है बहिनी हो, मैं आपके बीच पहिली रखहूं कि काबर ये गीत ला लिखे गे हे। आज आदमी वास्तविक में आदमी नजर नहीं आत हे। आप सब देखे हो, छोटे छोटे पढ़इया लइका मन के आज इज्जत नहीं बाँचत हे। नान नान लइका, छठवीं सातवीं पढ़इया मन चाकू धर के घूमथे यार। का आज आदमी आदमी हे? और तब ये गीत आप सब ला मैं निवेदन करे बर जात हूँ। वास्तविक में आज आदमी आदमी नहीं रह गे हे। चांद न बदला, सूरज न बदला, न बदला आसमान, कितना बदल गया इंसान। भाई मोर, गाय देखो बहिनी हो, गाय ला, गाय पोट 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 भूख मरत हो, ओकर कर एक थारी मांस ला लेके मढ़ा देव ते लुका जा। का होही? गाय ह मर जही फेर मांस ल नी खाय। शेर खोरवा हो गे हे, खड़े हो नी सके, ओकर कर एक बोझा घास ल लेके मढ़ा दे, शेर मर जही, घास नी खाय। शेर घास नी खाय, गाय मांस नी खाय, लेकिन वा रे आदमी, तोर मारे ना घास बाँचत हे, ना तोर मारे मांस बाँचत हे। का हम आदमी अन? तुलसीदास लिखे हे, वो बड़े भाग मानुष तन पावा, मैं आज ले सोचत हूँ, काकर बर लिखे बड़े भाग मानुष तन पावा, जेमन बजार ले करिया झिल्ली में 2 किलो, 3 किलो भाग ला लाथे, तिकरे मन बर? ते गांव के बड़े बड़े परिया के भाग ला छेंके हे, तेकर बर? आवा, आदमी होना अलग बात हे, अउ आदमी के खोपड़ा पहिनना अलग बात हे। कइसे? राजिम के मेला में सर्कस आय रिहिसे। भारी बड़ बैनर में छपाय रहय, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, तोता, मैना सब दिखाया जाएगा, 30 रुपया टिकट। इतना टिकट बिकिस, हाउसफुल, सर्कस शुरू होना रहय अउ भालू मर गे रहय। अब सर्कस वाला टेंशन बढ़ गे, कइसे करूं, भालू नइ देखाहूं, बैनर में छपाहूं, बैनर ला चिरही, देखइया मन हंगामा करही, काली बर नइ आही। अक्कल लगा के एक झन आदमी ल किहिस, भाई, 2 मिनट के काम हे, भालू बनबे? तो किहिस, कतका देबे? 200। 200 में नइ बने, अब एला जल्दी रहय ले, 500 किहिस तहन वहू हव कह दिस। हव कहे कि सर्कस ला शुरू कर दिस गा। सर्कस शुरू, तोता, मैना, झूला, बेंदरा देखइस, पारी रहय भालू के, 500 के लालच में चल दे रहय। लीला वाला मन पहिनाथे, त इसने भालू के शेरवानी ल पहिना दिस, पिंजरा में भर दिस, सब ला किहिस, पीला भालू ए भर कहू रे। ढकेलत ढकेलत ले गिस पिंजरा ला, अउ ले जाके भालू ल चेतई, देख रे भालू, तीन घांव घूमबे इहीच कर, पब्लिक डहन मत जाबे, पूछी ल खींच दिही। तीन घांव घूमबे अउ खट ले खुसरबे पिंजरा म, ओती ल दूसरा देखाबो, कोई नइ जाने। भालू ल ढील दिस गा, भालू निकलिस, तीन घांव घूमिस, पिंजरा म खुसरत रहय, ओकर कपड़ा फंस गे वो। भालू खुसरेच नइ रहय। ओती ल शेर वाला ढील दिस। शेर निकलिस तहन हाव किहिस रिहिस, भालू थहा नइ पइस, मर जांव, कहां जांव। वो उल्टा निकल के भागत रहय। शेर उछल के पटक दिस, कहां जाबे मोर मारे बोचक के। मैं जानत रहेंव ते 500 के भालू अस तेला, भालू पोट पोट करत रहय, भगवान, बीमा घलो नइ कराहूं। 500 के लालच में आज प्राण छूट गे। शेर कहय, कहां जाबे मोर मारे बोचक के, बोच दे रहय। मैं जानत ते 500 के भालू अस तेला, डर्रा मत। महूं ते 1000 के बघवा हूं, काय हो? केवल अइसने हाथी, घोड़ा, भालू, बघवा बरोबर आदमी के खोपड़ा पहिने बइठे हन भाई। काश के आदमी आदमी रतिस। दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर बहिनी मन के इज्जत नइ लूटे जातिस। काश के आदमी आदमी रतिस। श्रद्धा जइसे कोनो बेटी के 36 कुटका काटे नइ जातिस। काश के आदमी आदमी रतिस, कोनो जवान बहिनी ला दहेज के नाम से जल के मरना नइ पड़तिस। काश के आदमी आदमी रतिस, 33 कोटि देवी देवता जेम निवास करथे, वो गौ माता ला दर दर के ठोकर नइ खाना पड़तिस। काश के आदमी आदमी रतिस, माँ बाप ला अनाथ आश्रम नइ जाना पड़तिस। तब मैं कहत हूँ, गुण में यदि निगत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिनगी मा, जगत में कोई नहीं है परमानेंट, लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई नहीं है परमानेंट। ये काय? जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया की मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। लगे हावय धुर्रा माटी जिनगी भर सकेले बर, लगे हावय धुर्रा माटी ला जिनगी भर सकेले बर। काबर खनथस गड्ढा कोनो ला ढकेले बर, काबर खनथस गड्ढा कोनो ला ढकेले बर। सूर कबीरा तुलसी, सूर कबीरा रसखान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे, देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। जाबे जब ओकर दुआरी मुहूँ का देखाबे, जाबे जब ओकर दुआरी मुहूँ का देखाबे। अवइया पीढ़ी बर, अवइया पीढ़ी बर पहचान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बोलो सीताराम भगवान की। हाँ, जो आरती लाए, अपना अपना आरती जला लेवे और